डरती, नरसी जी डरता, ने नरसी जी रा मोटा भाई खूणिया में पड़िया रहता। लुगायां रो झगड़ो बहुत आकरो विया करे महाराज। घणा कीं बोले तो रोटियां बंद, फेर कीं बोलगा तो घर रो कचरो साफ नी करे, थोड़ा फेर बोलगा तो वा ठीकरा बाजना शुरू। कई तरीका है। तो महाराज रीस री आकरी भोजाई, तो अब घर में चूंकारो ही नी करे कोई उणां रे आगे। अब नरसी जी महाराज जन्म सूं गूंगा बहरा हा, तो उणां री दादी कई करती, हमेशा मन में विचार करियो कि म्हारो कोई छोरा ने ठीक कर दे, म्हारे इण पोता ने ठीक कर दे, क्योंकि म्हारो मोटो वालो पोतो तो परणीज गो, लेकिन छोटोड़ा पोता ने कुण परणीजी? जो गूंगो बहरो है, उणूं कुण परणीजे? कोई नी परणीजे। संसार रो नियम है, हाजा हूजतो पैसो कमावण वालो छोरो वे, खूब धन दौलत वे, दीखणा में फूटरो वे, उठे हकपण हरेक करिया करे। गूंगा बहरा हूं ब्याव कुण करे? तो डोकरी रे मन में हमेशा आ चिंता लागी रेवती कि म्हारे इण पोता रो ब्याव वे जावे तो मैं तो गंगा जी नहाय लूं। लेकिन पोता रो ब्याव वे कियां, जन्म हूं तो गूंगा बहरा। नरसी जी मात्र 6-7 साल रा हा। डोकरी एक दिन उणां ने घूमती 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 महादेव जी रे मंदिर में लेन गई। महादेव जी रे मंदिर में ज्यूं ही गई डोकरी, महाराज डोकरी जावते ही भगवान महादेव जी रे चरणां में प्रणाम करियो, झुक ने डोकरी आरती करी और आरती करते ही महाराज, अठीने बैठ जाओ, आगे ज बैठ जाओ, बैठ जाओ उठे ज, बैठ जाओ, बैठ जाओ उठे ज। अठीने मुंडो करन बैठ जाओ, अबार काम कोनी थारो, हावळ बैठ जाओ, मैं केवूं जणा उठ जाओ। तो महाराज ध्यान अठीने, हाल इणां री तरफ ध्यान नी देणो, इणां री बारी आई जण देखजो, ठीक है? तो महाराज डोकरी कई करियो कि मंदिर में लेन गई नरसी जी ने। नरसी जी ज्यूं ही मंदिर में गया, डोकरी भगवान शिव जी रे चरणां में प्रणाम कर, आरती कर, डोकरी ज्यूं ही अपूठी फिरी, लारे देखियो, लारे देखते ज मंदिर री पाळ माथे खूणा में एक महाराज बैठा। डोकरी रो तो नियम हो, जठे ही महाराज मिलता न टाबर ने लेन जाती, महाराज, म्हारे छोरा ने जीवतो कर दो, म्हारो छोरो घणो बोळो है, बोले कोनी, हालत घणी खराब है, छोरा ने परणीजी कुण, बोलतो कर दो महाराज। जठे ही जावती महाराज ने जान ओ ईज केवती। डोकरी विचार करियो कि महाराज दीख रिया है, महाराज रे कन जाऊं और महाराज ने केवूं कि महाराज, म्हारे छोरा ने हावळ कर दो। डोकरी मन में विचार कर लियो। अब डोकरी महाराज रे कानी रवाना वी। अठीने वो म्हारे महाराज बैठा बैठा देखे कि डोकरी आवे है। महाराज ने जियां ही ठा पड़ियो कि डोकरी आ रही है, महाराज आंख्यां खुली फट बंद कर ली, क्योंकि डोकरियां बहुत हक्का नक्की घणी करे। कठा रा हो महाराज, किण गांव रा हो, कठूं आया हो, अठे क्यों बैठा हो, किण दूध रा हो, किण जाति रा हो, हैंग पूरो रिकॉर्ड, जाणे के महाराज कोई हकपण कराए छोरी रो है जो पूरी लिस्ट निकाले महाराज जी। महाराज क्यों बैठा हो, कई करो, घरे हालो परा। महाराज होचे फालतू म्हारी तपस्या में भंग घाले। महाराज के आंखें ज बंद कर लो, आंखें खुली रेवे नी, बात ही आगे नी बढ़े। महाराज आंखें बंद करन बैठ गया। अब डोकरी आई, डोकरी आयन कियो, राम महाराज। महाराज आंख्यां खोले ज नी, महाराज तो के आंख्यां खोली नी, गळे पड़ी नी डोकरी। महाराज तो आंख्यां बंद करन बैठे। आयन डोकरी के, अरे नमो नारायण महाराज। महाराज के नहीं, आंख्यां नी खोलणी, आंख्यां खोली नी, आ फसाद लारे पड़ी नी, गळा रे फंदो पड़ी जोरदार। डोकरी कहे कि महाराज रा कोई प्रणाम बीजो है, घणा तरह रा महाराज, घणा तरह रा धर्म संप्रदाय। डोकरी कियो, जय श्री कृष्णा महाराज। महाराज आंख्यां नी खोली। पछे के डोकरी के कोई दूजो भाई के जय महादेव जी री महाराज। तो ही महाराज आंख्यां नी खोली। पछे के जय माता जी री। महाराज तो मन में ठान ली, आंख्यां खोली नी न मरिया नी, डोकरी लारे पड़ जाई। यूं करता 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 कोई आधो घंटो निवड़ गो। अबे डोकरी होची, डोकरी भी पक्की महाराज, हो, एड़ी बात नी है कि महाराज ने तो आज बुलाए न छोड़ूं। डोकरी प्रण ले लियो। अबे डोकरी शुरू हुई, महाराज, ओ महाराज, महाराज, ओ महाराज, महाराज, ओ महाराज, महाराज, ओ महाराज। डोकरी लारूं लारे ढूकी, ए महाराज, ओ महाराज। महाराज कियो, मैं राम राम कर रियो हूँ, आंख्यां नी खोली तो राम राम तो कटी जी, मैं ही महाराज, ओ महाराज, मैं ही महाराज, ओ जपण लाग जाऊं। महाराज होच्यो कि हमें आंख्यां खोल देणी चाहिए। थोड़ी देर में महाराज आंख्यां खोली, आंख्यां खोलने कियो, बाई बोलो, कांई वियो? डोकरी के, कदी री कह रियो हूँ महाराज, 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 हुणो कोनी कांई? महाराज के, मैं म्हारे भगवान रे ध्यान में हो, हाँ बोलो। डोकरी केवे, महाराज, म्हारे हाथे ओ म्हारो छोटो सो पोतो मैं लेन आई हूँ। ओ पोतो जन्म हूँ गूंगो न बहरो है, थे कृपा करने इण पोता ने हावळ कर दो, तो थे केवो जित्ती थारे प्रसाद चरणां में चढ़ाई द्यूं। महाराज मन में होच्यो, डोकरी रो कीं न कीं काम तो करणो पड़ी। या डोकरी जिण प्रकार हूँ आ हठीली डोकरी है, आ जावण वाळी कोनी। अब महाराज कियो कि कोई बात नी, लाओ थारा छोरा ने, छोरा ने हावळ करणो, लाओ। छोरा ने बिठायो गोद में, गोद में बिठायन महाराज केवण लागा, बेटा, माथा माथे हाथ फेरता फेरता केवे, बेटा बोल राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा। ज्यूं ही महाराज हाथ फेरियो है के छोरो बोलतो वियो महाराज, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा री आवाज करण लागा। डोकरी गजब राजी वी है, राजी वेन डोकरी तो उछळण लागी, कूदण लागी, जोरदार। डोकरी रो तो कांई आनंद री लीला बरसी है महाराज, जोरदार राजी वी। डोकरी के, थे तो गजब रा आया महाराज, थे तो जोर आया हो, म्हारे घरे पधारो, म्हारे घरे भोजन करो, हालो, थे म्हारे छोरा ने हावळ कर दियो। डोकरी तो ढिंडोरो पीट दियो आखा ई मंदिर में, म्हारो बेटो, म्हारो पोतो हावळ वेगो, म्हारो पोतो हावळ वेगो। अबे डोकरी महाराज रे कन गई, महाराज रे कन जायन केवे कि महाराज, मैं थाने कियो हो कि थाने प्रसाद चढ़ावणी, कि महाराज कित्तीक प्रसाद चढ़ाऊं? अबे डोकरी होचे, 100 रुपया री प्रसाद चढ़ाई तो म्हारे गल्ला में 500 पड़िया है, 400 रह जाई, नुकसान वे जाई। अबे कहे के 100 रुपया नी, 50 री चढ़ाए दूं, 50 री चढ़ाऊं तो गल्ला में 450 ही रही, कोई नुकसान है। अबे होचे के 25 रुपया रो चढ़ाए दूं, 25 रुपया रो चढ़ाओ तो लारे 475 ही बचे, कोई नुकसान, 500 रो आंकड़ो घटणो नी चाहिए। डोकरी पाकी, अरे महाराज, डोकरियां ने कांई हमजो, हाल तक कमर माथे चाबी लटकाएड़ी फिरे हैं। हाँ, तो ठरको यूं कटे। तो महाराज वा डोकरी मन में विचार करण लागी कि हमें करां तो करां कांई, कित्ता री प्रसाद चढ़ाऊं। तो डोकरी धीरे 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 मन में विचार करियो। अब के डोकरी विचार करियो कि यूं करूं, महाराज रे 11 रुपया री प्रसाद चढ़ाए दूं। अब महाराज कने जावती जावती 11 रुपया रो 1.25 रुपयो वेगो। अब 1.25 रुपया रो होचते होचते महाराज ने कहे, महाराज बहुत बढ़िया सा, थे बढ़िया म्हारा छोरा ने जीवतो कर दियो। छोरा ने लेन डोकरी नायगी। फेर कने रुकी तो 1.25 रुपया रो प्रसाद ही चढ़ावणो पड़े, वो ही नी चढ़ायो। पूछ्यो ही नी महाराज ने के घरे हालो के नी हालो। घरे ज मीठी डोकरी के बचिया, छोरो हावळ वेगो। डोकरी छोरा ने लेन घरे आई। अबे घरे आवते ही डोकरी केवे भोजाई ने, उणी बुआड़ी ने, बींदणी ने, अरे बींदणी, म्हारो टाबर, म्हारो पोतो हावळ वेग्यो है। बींदणी के अतरी 4 साल विया, 6 साल वेगा टाबर ने लिए पड़े, कानो हावळ वेगो? कांई हावळ वे, बोल, कांई बोल्यो? के अरे बोलण लाग गो। नरसी जी ने कियो, बोल नरसी। नरसी जी के राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा। भोजाई के ओ कांई हीक्यो? कदी संगत में गियोड़ी वे जण ठा पड़े के राधे कृष्ण कुण वे। भोजाई के ओ नवादो कांई हीकन आयो, राधे कृष्ण ओ कांई वे? अरे वे तो नरसी जी राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा करण लागा। इण प्रकार हूँ घर में आनंद री लहर दौड़ गई और डोकरी बहुत प्रसन्न हुई। महाराज, हमेशा डोकरी रे मन में जो चिंता लागोड़ी वेती, वा चिंता दूर वेगी। नरसी जी महाराज बोलता वेगा। अब थोड़ा दिना पश्चात नरसी जी बड़ा विया, डोकरी भी आपरे धाम पधार गई। अबे डोकरी ज्यूं ही आपणे धाम गई, भोजाई और रंग में आई। अबे भोजाई दिन रात नरसी जी ने गालियां बोले, खूब अपशब्द केवे, गंदो गंदो बोले कि आखो दिन मोडियो भजन गावे, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे। नरसी जी भगवान रा भगत हा, वे तो बढ़िया घोट राखतो माथा, माथा ने एकदम चिकणो चट राख, लारे राखता एक लांबी चोटी। नरसी जी महाराज बड़ो सुंदर रूप करता और हमेशा दिन भर राधे कृष्णा, राधे कृष्णा करता रहता। एक दिन री बात है, भोजाई मन में विचार कर्यो, ओ ठूंठो आखो दिन बैठो रेवे घर में, काम करे कोनी। नरसी जी ने हमेशा केवण लागी, कांई करो नरसी जी, आखो दिन अठे बैठा रेवो, बारे काम माथे जावो, म्हारो धणी कमावे, थे अठे यूं ही रोटियां तोड़ो, कीं न कीं काम करबो करो। नरसी जी केवे, भोजाई जोको केवो जोको तो करूं ज हूं, अतरो कांई रीस्या बळो। इण प्रकार रो नरसी जी रे भोजाई रे बीच में हमेशा खींचाताण वे। एक दिन री बात है, नरसी जी कठे गांव में घूमण ने निकलिया। नरसी जी जदे भी जावता गांव रे मायने, लोगां ने ओ ईज कहता कि मैं राधे कृष्ण बोलूं तो हूं, लेकिन म्हारो उण हरि ऊं, उण सांवरिया ऊं मिलणो कद वेला, कदी मैं उण सांवरिया रा दर्शन करूंला। नरसी जी जद भी संत महात्मा ऊं मिलता, हमेशा आ ईज केवता कि म्हारो उण संतां ऊं मिलणो कद वेला, कद उण संतां रा दर्शन वेला। जिण प्रकार ऊं मीराबाई केवती कि म्हारो उण हरि ऊं मिलन कद वेला, उण प्रकार ऊं नरसी जी भी हमेशा केवता। मीराबाई भी आपणे राजस्थान में एक बहुत बड़ी भक्तन वी थी। वा भी हमेशा संत महात्मा मिलता जद हमेशा आ ईज पूछती कि संत महात्माओं, थोरे चाहिजे जको भेंट में देऊं, लेकिन मने इत्तो बता दो कि म्हारो हरि सूं मिलन कद वेला। मीराबाई जी हमेशा केवती। जद भी संत महात्मा पधारता, मीराबाई केवती संत महात्माओं ने, अरे आंगणिये बिराजो, अरे आंगणिये बिराजो। संत महात्माओं ने कहती कि म्हारे आंगणिये बिराजो और बांच सुणाई दो थारी पोथी रे। हो म्हारा जूना जोशी हरि से मिलन कद होसी रे। हमेशा संत महात्माओं ने कहती, हे साधुओं, हे पंडितों, म्हारो हरि सूं मिलन कद वेई, आ बताओ। अब केवे कि अगर थाने दान दक्षिणा चाहिए तो संतां, मैं थाने दान दक्षिणा भी देऊं। केवण लागी मीराबाई, अरे 5 मोहर के जोशी, अरे दक्षिणा दिराय देऊं, हीरा सूं जड़ाई दूं थारी पोथी रे। हो म्हारा जूना जोशी हरि से मिलन कद होसी रे। संतां ने जान आ ईज कहती कि म्हारो उण हरि ऊं मिलणो कद वेला, अगर थे केवो तो थाने पोथियां जड़ाए दूं, हीरा सूं थारी इण भागवत ने जड़ा दूं, लेकिन म्हारो हरि सूं मिलन कद वेला। एड़ी भावना मीराबाई सदैव संतां ने प्रकट करती। नरसी जी महाराज भी संतां रे कने जायन ओ ईज केवता कि हे संत महात्मा, हे महापुरुषों, म्हारो हरि सूं मिलन कद वेला, ओ बताओ। नरसी जी महाराज, एक दिन री बात है, हरि सूं मिलण वास्ते एक मन में ठान ली कि आज तो भगवान रो भजन करूंला और तपस्या में लागा, लेकिन नरसी जी महाराज रो ध्यान भंग वेगो भोजाई रे कारण, तो वे तपस्या हूं हट गया। अब नरसी जी महाराज रो उणां रो मोटो भाई मन में विचार करियो कि नरसी जी महाराज रो विवाह करा देणो चाहिए। तो नरसी जी महाराज जेड़ा हा वेड़ा ईज उणां री पत्नी बिल्कुल सीधी सादी कन्या रे साथ में नरसी जी महाराज रो ब्याव मंडियो और नरसी जी महाराज रो विवाह वियो। शादी विया रे पछे नरसी जी महाराज आपणी लुगाई रे साथे शांतपूर्वक भोजाई रे कने रेवता, मोटा भाई रे कने रेवता। देखो महाराज, जो भगवान रो भगत है, जो भगवान री भक्ति करे, उणां ने उणां री जोड़ायत भी बिल्कुल सीधी सादी मिलिया करे। नरसी जी महाराज भी भोला भाला हा, तो उणां री पत्नी भी भोली भाली ही। भगवान हमेशा जोड़ी सच्ची बणायन भेज्या करे। तो नरसी जी महाराज जिण प्रकार ऊं संतां रा हरि भक्त सीधा सादा हा, वेड़ी उणां री पत्नी भी, उणां री जोड़ायत भी एकदम सीधी सादी मिली। नरसी जी महाराज हमेशा आपणी जोड़ायत ने एक बात केवता कि कदे भी भोजाई रो कहणो मत टाळजे, भले ही म्हाने रोटी मत दीजे, म्हारूं प्रेम सूं मत बोलजे, लेकिन आ भोजाई है, अणे मने माँ रे ज्यूं बड़ो करियो है, इणनो तू कदी वचन मत टाळजे। इतरी प्रताड़ित करती, नरसी जी महाराज ने खूब गालियां देती, तो ही नरसी महाराज भोजाई रो सम्मान करता और आपणी लुगाई ने केवता कि भोजाई रो ही सम्मान करणो। इण प्रकार हूं जाए और भगवान रा भजन कर लिया। नरसी जी महाराज भारो नीचे राखियो, भगवान रे मंदिर में जाइन बैठा। अब बैठा जो नरसी जी महाराज तो एड़ा भजन में लागा कि 1 घंटो, 2 घंटो, 3 घंटा कठे ही गया, पूरी रात कीर्तन में लागोड़ा रिया। और जित्ते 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 सुबह वेगी, सुबह वेते नरसी जी ने ठा पड़्यो, ओहो, हाचा भजन में लागा, लकड़ियां लेगणी घरे, लकड़ियां रो डर नी, आगे वा भोजाई बैठी उणरो डर है। नरसी जी विचार करियो, आगे जाते ही एज लकड़ियां म्हारे माथे माथे फूटण वाली है। अबे नरसी जी तो हमण गया धीरे धीरे, माथा माथे भारो मेल, होळे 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 घर रे कने गया। घर रे कने जावते ही घर रे दरवाजा रे मांय होळे घुसने छुपता छुपता घर रे दरवाजा ने पाछो बंद करियो। लारे मुड़िया के भोजाई लकड़ी लियोड़ी तैयार। आवते ही नरसी जी तो लारे देखते ही भोजाई देखने डरगा। अबे भोजाई शुरू हुई, आखी रात कीर्तन में रोवतो फिरे, मोडियो दिन रात कीर्तना में फिरे, जायन बण जा जोगी, म्हाने अठे म्हाने क्यों दुख देवे, बण जा बाबो, इतो शौक वे तो अठे कांई करे। इण प्रकार नरसी जी ने केवण लागी, महाराज ऐसा ऐसा कड़वा शब्द कया, मैं आपने नहीं कह सकूं। इतना कड़वा शब्दां केन नरसी जी ने प्रताड़ित करियो। अबे होच्यो के रात रो मोडियो, काले सुबह खाणो खायो, खाणो तो